नवा राशन कार्ड बनवाए बर ग्रामीण मन से हजारों रुपया लेहे जावत हे। पूरा मामला मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र के हे, जिहां के ग्रामीण मन सरपंच के ऊपर आरोप लगाए हे कि शासन के महत्वपूर्ण पीडीएस खाद्यान्न योजना के अंतर्गत ग्रामीण मन के नवा राशन कार्ड बनवाए के नाम म ग्राम पंचायत पथर्रा के सरपंच धर्मजीत के द्वारा अपन पंचायत के भोला भाला ग्रामीण मन के नवा राशन कार्ड बनवाहूं कहिके प्रति राशन कार्ड के पाछू 3-3 हजार लिए हे, लेकिन अभी तक ग्रामीण मन के राशन कार्ड नइ बने हे। अउ वनांचल क्षेत्र के गांव महामाई म राष्ट्रपति के दत्तक पुत्र कहे जाए वाला बैगा आदिवासी मन से दलाल मन राशन कार्ड बर 3-3 हजार अउ आवास योजना के लाभ देवाए के नाम म हजारों रुपया लिए हे। फेर न ही नवा राशन कार्ड के लाभ मिले हे अउ न ही राशन कार्ड बने हे। जब पंचायत के सरपंच धर्मजीत ही अपन गांव के लोगन से राशन कार्ड बनवाए के नाम म पइसा लेके अपन जेब भरथे, त दूसर अधिकारी मन से का के उम्मीद करे जाही? राशन कार्ड के लिए फॉर्म भरी थी, वो भी सिलेक्ट नहीं हुआ। राशन कार्ड के लिए 3000 पैसा लगा और आवास के लिए 4000, वो भी सिलेक्ट नहीं हुआ। और प्लेट के लिए, उसके लिए भी 3000 लगा पैसा हम लोग से लिए, वो भी सिलेक्ट नहीं हुआ। वहाँ से वहाँ हम लोग को भटका रहे हैं, कुछ नहीं हुआ। हम अभी क्या चाहिए आपको? राशन कार्ड चाहिए और राशन कार्ड चाहिए, पैसा भी चाहिए हम लोग को। किनसे, गौतम से के उमा शंकर से? उमा शंकर से। बोले रहेन सरपंच मन ला, तो राशन कार्ड बनाहा, बाकी पैसा लगही, एक राशन कार्ड में 3-3 हजार रुपया करके बोलिस हे कि, तो हम बोले हन भाई 3000 नहीं दे सकन, आए 1000 रुपया देबो करके, तो 1000 में नहीं बन पाए भाई, जाके खुद बना ले। तो चल ठीक है, 3-3 हजार रुपया देबो करके बोले हैं। तो अगले साल के दीपावली बर के बोले रहेन, अभी तक के राशन कार्ड बन के नहीं आए हैं, 1500 रुपया जमा करते रहे। सरपंच बोलथे बनही बनही बस करके बोलथे, बनात नहीं है। धर्मजीत ला 1500 रुपया पैसा दे सरपंच ला, वो अभी तक के राशन कार्ड नहीं बनाए हैं। प्राप्त हुई, तो उसके संबंध में जांच करवाया जा रहा है। जांच के पश्चात अगर शिकायत सही पाई जाती है तो विधिवत कार्रवाई की जाएगी। के माध्यम से संज्ञान में आए हैं तो इसके संबंध में भी जांच करते हैं। अगर जांच के पश्चात शिकायत सही पाई जाएगी तो संबंधित के खिलाफ कार्रवाई की जाएगी। मैम, स्पेसिफिक कहीं ऐसी शिकायत पाई जाती है तो हमारे संज्ञान में लाएं, हम कार्रवाई करेंगे।